मौसम तो ऐसा लग रहा है, दिल गार्डन गार्डन हो रहा है। बहुत मजा आ रहा है यहाँ पे। क्या लबे सीरी सा लग रहा है। अबे साले। भैया, कुछ न कुछ तो गड़बड़ जरूर है। आज मूड नहीं कर रहा, इसे कल देखते हैं इस काम को। अभी क्या है, अभी मैं फोन उठाकर थोड़ा इंस्टाग्राम पे रिलैक्स करता हूँ, स्क्रॉल करता हूँ, यूट्यूब पर कोई कॉमेडी वीडियो देख लेता हूँ। तो जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला मोर यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज हमन जाथन काम करे बर खादी। अब आप मन ये काम ला करथो या नहीं करवा, कमेंट में जरूर बताओ। और बहुत मजा आने वाला है वीडियो में, अंत तक देखो। भाई ब्रेक मार यार, प्लीज भाई ब्रेक मार यार। तो आप मन अपन गाँव के नाम जरूर कमेंट में लिखो भाई, कहाँ के देखत, आखिर माहौल तो पता चले यार। ये सवेरे सवेरे क्या मेरे को यही देखने का है क्या? कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं। मोर जान बर झुमका लेना हे जी, नाक के नथनी टिकली लेना मोर जान बर। संवरेंगी रूप सादा ला सजाहूं, सुंदर रूप ला दर्पण देखाहूं। क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा। तो गाइस, फाइनली हमन आ गए हैं रेती भरे बर। हमर अड्डा देख, रेती वाला खदान। बे, ए, जल्दी जल्दी भर रे छोटू हो। ये साले टुरा मन काम धाम नहीं करे संगवारी हो, देखो कैसे करथे। दिन भर में अभी तक चार ट्रिप मारे, चार ट्रिप। और संगवारी हो, ए टुरा मन तो मोर रील के ऐसी तैसी कर दिन, पूरा का का गंदा गंदा इशारा करथे संगवारी हो। आप मन देख सकत हो, नहीं दिखान तको काय कर लू, आप मन तो लाइक शेयर सब्सक्राइब नहीं करो। सकत हो, ये दू झन टुरा मन कैसे से करत हवे, एदे रेता भरना चाहिए, गाड़ी में खड़े हवे, अपना अपना मिस्त्री समझत हवे। सब घर के नान नान टुरा मन ह काम बुता करे जाथे खेत खार म। अउ मोर टुरा ल देखे त का कहत हे?